વલણ હોમિયોપેથિક મેડિકલ કોલેજ ખાતે છાત્રોનો પ્રવેશોત્સવ કાર્યક્રમ યોજાયો નવા પ્રવેશ મેળવનાર છાત્રોનું પુષ્પ અર્પણ કરી સ્વાગત કરવામાં આવ્યું હતું કરજણ તાલુકાના વલણ હોસ્પિટલ સ્થિત હોમિયોપેથિક કોલેજ સંકુલની નવનિર્મિત બિલ્ડિંગમાં હોમિયોપેથિક મેડિકલ કોલેજમાં પ્રવેશ મેળવનાર છાત્રોનો સ્વાગત કાર્યક્રમ યોજાયો હતો કાર્યક્રમની શરૂઆત કુરાન શરીફની તિલાવતથી કરવામાં આવી હતી ત્યારબાદ છાત્રાઓએ સુંદર પ્રાર્થના રજૂ કરી હતી ત્યારબાદ ઉપસ્થિત દ્વારા અર્પણ કરી સ્વાગત કરવામાં આવ્યું હતું કોલેજના આચાર્યએ આચાર્ય એ પ્રવેશ મેળવનાર નવા છાત્રોને શુભેચ્છાઓ પાઠવી તેઓની ઉજ્જવળ કારકિર્દી માટે શુભકામનાઓ પાઠવી હતી કોલેજના આચાર્યએ નવા પ્રવેશ મેળવનાર છાત્રોનું સ્વાગત કર્યું હતું તેઓએ જણાવ્યું હતું આપણા માટે ખુશીની વાત છે કે આપણે સૌ અહીં ભેગા થયા છીએ ખૂબ જલ્દી આ કોલેજ આગળ વધશે અને ગુજરાતમાં ટોપર કોલેજ બનશે એવો આશાવાદ વ્યક્ત કર્યો હતો આપણી વિશેષતા છે કે કોલેજની બિલ્ડિંગ પૂર્ણ સુવિધાઓ માટે નિર્માણ પામી છે આપણી કોલેજ ગુજરાતમાં ટોપર બનશે એમ જણાવ્યું હતું અમારી કોલેજમાં સો ટકા પરિણામ આવ્યું છે એ અમારી વિશેષ ઉપલબ્ધિ છે એમ તેઓએ જણાવ્યું હતું હોમિયોપેથિક ક્ષેત્રમાં અમે નવી ઊંચાઈઓ સર કરીશું एम त्योहार जनावरियों हतु सर्वने योगदान अपना त्योहार आह्वान करियो हतु समग्र कार्यक्रम न आयोजन वरना हॉस्पिटल तेमज होम्योपैथिक मेडिकल कॉलेज ना संचलकों द्वारा करवा मारियो हतु। गुड मॉर्निंग ये हमारा सफर होम्योपैथिक मेडिकल कॉलेज वाले हमें पैथिक मेडिकल कॉलेज से है और डॉक्टर मिस्� मिस्टर अब्दुल मटक सर जो कि हमारे प्रेसिडेंट हैं मिस्टर वसीम तहाना सर जो कि हमारे एन आर आई ट्रस्ट इन लोग सबके सानवे में हमारा ये कॉलेज आज यहाँ तक रन करके पहुँचा हुआ है मैं डॉक्टर अल्पना कश्यप बंदन होम्योपैथी मेडिकल कॉलेज की प्रिंसिपल हूँ में आज का ये प्रोग्राम तैयार हो रहा है। तीन साल का ये जो हमारा कॉलेज है इस कॉलेज में आज हमारे नए बच्चे का इंट्रोडक्शन होने वाला है। ये नए बच्चे हमारे कॉलेज में आज के लिए तो वो इस कॉलेज के अंदर आने वाले हैं। तो उनकी जो इंट्रोडक्शन प्रोग्राम हो रही है, तो हमारे कॉलेज में स्टार्ट होने वाला है आज के आधुनिक युग में विशेष करके युवा को आप क्या संदेश मेरी मैं ये कहना चाहूँगी कि हमारा जो होम्योपैथी के ऊपर हम लोगों का जो मेन सर्वे रह रहा है या हमारा होम्योपैथी जगत पे बहुत अच्छा वर्क कर रहा है सबसे पहली चीज़ होती है कि इसका सबसे बड़ा चीज़ होता है कि इसका कोई साइड इफेक्ट नहीं होता है और हर चीज़ को हम सर्जरी पे ले जाते हैं तो उसके बहुत सारे कॉम्प्लिकेशन्स होते हैं बहुत सारे एलोपैथी मेडिसन्स ऐसे होते हैं कि जो आगे जाके हमें बहुत दिक्कत कर देती है पर होम्योपैथी मेडिसन्स ऐसा नहीं करता है लेकिन लोगों का कम विश्वास है होने के बावजूद ये जो प्रदेश है गुजरात के ये जो गाँव है वलन होम्योपैथी कॉलेज में यहाँ पे जो स्टूट है वहाँ पे मैंने देखा कि होम्योपैथी को बहुत अच्छा मौका दिया जा रहा है इसको प्रोत्साहन भी दिया जा रहा है और हमारा होम्योपैथी आस पास के गाँव में जाकर कैंप भी करते हैं वहाँ ओ पी चलाते हैं और सारे जो पेशेंट्स होते हैं उनको एक नंबर पर रिजल्ट भी मिलता है जिससे हमारा काफ़ी अच्छा आगे बढ़ रहा है